साले डॉक्टर झटका हा हमन ला अमेरिका भेज दे कस लागथे रे बच्चू। हाँ गा, आज के तारीख हे बता तो। आज 9 मई सन 1660 हे। अबे बच्चू, 1660 म आ गेन रे। ए साले डॉक्टर झटका हमन ला कहाँ भेज दिस? का कहे, सन 1660? 10वीं वाला मन के तो रिजल्ट निकल गे बे बच्चू। डब्बू, भकला, कोलिहा, ये सब फेल हो गे बे। खा डारिस एसो कांदा ला। टेंशन मत ले बाबू रे, हमू मन के रिजल्ट आजे काल ले आने वाला हे। ये आगे एक झन गधा। बाबू रे, ये साल 12वीं में तहूँ पक्का फेल होबे, 90% गारंटी हे। बाबू रे, ना पास होय के खुशी, ना फेल होय के गम। दू ठा छेरी ले हे बाबू हा, जेला खेत में जाके चराबो हम। अबे, अबे बच्चू, हमन के रिजल्ट आ गे बे। हे, सही कहत हस का रे करिया? अबे हाँ बे, मैं तो पास हो गे हे, वो भी फर्स्ट डिवीजन में बाबू रे। अब मोर बाबू हा मोर बर नवा मोबाइल नहीं तो कंप्यूटर लिही। ओ, मजा आ गे बाबू रे। आज तक क्लास में सबले ज्यादा नंबर मैं पाए हँव। भई गे तो तैं हा ज्यादा अपन सेखी मत मार, जल्दी तोर मोबाइल ला निकाल अउ हमू मन के रिजल्ट ला देख के बता। हाँ, हाँ, जल्दी चेक करना बे काका। www.cgbsejagranjosh.com। Achchu, बच्चू और गोल्डी का रिजल्ट आ। विकिपीडिया के अनुसार अच्छू, बच्चू और गोल्डी जी का रिजल्ट ये रहा। मोर ला शुरू देख तो काका, कतका परसेंट बने हे ता? तोर हा बने हे। तोर हा मोर ले कम परसेंट बने बाबू रे। तोर मा ग्रेस लगे हे बाबू रे, लटपट पास होय हस। 39% बने हे तोर। अबे काका, हमू मन के देखना रे। तोर हा, तैं सब में पास हो गे हस। इही हे, मैं पास हो गे हे रे। अबे सुन तो पहली पूरा मोर गोठ ला। तैं सब में पास हस, लेकिन फिजिक्स में फेल हस। हाँ, मैं फिजिक्स में फेल हो गे हँव। साले ला चीट लेके गे रहें तभो पास नहीं होय। प्रश्न आइस हे न्यूटन के नियम को सिद्ध कीजिए, अउ ओकरे चीट ला लेके गे रहें, आधा ला लिखे रहें, अउ बाकी ला नहीं सके ना, त उत्तर पुस्तिका मा ओइला स्टेपलर मार के आ गे हें गा, तभो ले साले शिक्षा मंडल वाला मन पास नहीं करिस। अउ मोर ला देख ना बे काका। तोर हा गा हिंदी में 90। अउ बाकी सब में फेल बाबू रे। अबे अच्छू, हिंदी में 90 पास त बाकी सब में कइसे फेल हो गे हस? अबे हिंदी के दिन मैं सबले लास्ट में बैठे रहे बे, त ओ दिन मैं सब झन के ला झांक झांक के लिखे हँव, अउ बाकी दिन सबले आघू में रहे, त अउ काकर ला झांके सकिहँव, ओही नाम से चार ठा सब्जेक्ट म गा हो गे गा। अबे मैं फेल हो गे त मोर बाबू अब मोला अत्ती मारही बे। अउ जावा ना बे, साइंस में बोजावा। कभू टूरी नहीं देखे हन कहिके हपटेच परे रहा। हाँ हो, अउ जावा, टूरी चक्कर में बोजा गया। रूपाली साइंस ले हे, मीना अउ प्रिया साइंस ले हे। कहि के गया पीछू पीछू ओही मन के। टूरी चक्कर में धर डारा कांदा ला। तुमन तो हमेशा टूरी चक्कर में रथा, टूरी चक्कर में साइंस ले हा। टूरी पटाय वाला पेपर होतिस ना, त तुमन छत्तीसगढ़ में टॉप में आता। मैं तो टॉप 10 में आया बाबू रे, मोला तो हेलीकॉप्टर चढ़े बर मिलही। चल रे गोल्डी, पार्टी करबो। ओए। मैं फेल हो गे, मोर बाबू मोला अत्ती मारही। मैं फेल हो गे, जात हँव मैं फांसी होहाँ। अबे अच्छू रुक रे, गुस्सा मत कर बे। मैं मरिहाँ। ए पेड़ में फांसी होके मरिहाँ। अबे नहीं रे, उसना मत कर। साले मरबे त का मिलही? मोर बाबू मोला मार डारही बे, मैं फेल हो गे हँव त। तेकर ले अच्छा मैं फांसी होके मर जात हँव। मोला मत रोक बच्चू, मोला मरन दे आज। वो क्या हो गया अच्छू मेरे यार? क्यों फांसी होना चाह रहा है मेरे बड्डे प्रा? अरे देख ना यार डॉक्टर झटका, साले ह परीक्षा में फेल हो गे त फांसी होके मरिहाँ कहत हे। अरे फांसी मत लगा मेरे भाई, तेरे लिए मेरे पास एक मस्त गैजेट है यार। हे, काय गैजेट है, महूँ ल बता ना गा। उसके लिए तुम दोनों को मेरे लैब में आना पड़ेगा यार। चल रे अच्छू, डॉक्टर झटका के लैब में काय गैजेट बनाए हे डॉक्टर ह, तेला देखबो। मोर जाए के मन नहीं है बे, लेकिन तैं कहत हस त चल। ओ देखो बच्चू मेरे भाई, मेरा नया गैजेट टाइम मशीन। हाँ, ये ह तो अंग्रेजी पिक्चर में बताथे, उसने कस लागत हे गा। हो यार, इसमें तुम अपना भूतकाल और भविष्यकाल बदल सकते हो यार। त तैं एला हमन ला काबर बतात हस गा? हाँ गा, हमन ला काबर बतात हस? हमन कैसे करबो एला? मैं तुमको इसलिए बता रहा हूँ यार, तुम अपना भूतकाल में जाओ और उसे बदल के आओ मेरे भाई, जिससे तुम अपने परीक्षा में पास हो जाओगे। हाँ, एहा कतका खतरा काम ए, तेला हमन नी जानत हन। मरे बर भेजत हस ते हमन ला। अरे नहीं यार, ऐसा बात नहीं है मेरे भाई। आखिर में तो अच्छू फांसी होना चाहता था यार, इसलिए मैं तुम लोग को रास्ता बता रहा था मेरे भाई। हाँ, हाँ, मैं जाहाँ गा, मैं, हाँ। चुप बे साले, तैं होस हवास म तो हवस ना, नइ जास कहूँ कोती। मैं जाहाँ मतलब जाहाँ बच्चू। चल गा, जल्दी चालू कर तोर टाइम मशीन ला। अबे रुक, अकेला मत जा, महूँ जाहाँ। बस 2 मिनट ही यार, मैं इसमें 2 घंटे का टाइम सेट कर दिया हूँ यार। 2 घंटे में अपना काम जल्दी निपटा लेना यार, फिर ऑटोमेटिक टाइम मशीन और तुम दोनों एक साथ वापसी हो जाओगे यार। हाँ, हाँ, चल तू जल्दी चालू कर तो गा। ठीक है, ये लो, चालू हो गया मशीन यार। समय यात्रा करने के लिए रेडी हो जाइए। 3, 2, 1। अरे यार, मशीन में तो गड़बड़ी हो गया मेरे भाई। अच्छू बच्चू तो 1660 में पहुंच जाएंगे। पता नहीं क्या होगा उन दोनों का यार। भगवान करे सही सलामत वापिस पहुंच जाए यार। हव दाई, पानी के हागे ह काबर उपटा जाथे ओ? ए रोगहा के तो आज के बाए। निकाल तो टोपी ला, जुहा देखिया। बता ना ओ, मोर सवाल के जवाब दे। भाई के जात हँव मैं ए करा ले, मैं बर्तन मांजिहा। ए करा रहिहा त तैं मोर दिमाग ला खा डारबे। रुक ना ओ, एक कनी बैठ। जात हँव बर्तन मांजिहा, ओ आलू ला उसनिहा गा। हव, हव, दाई, ए आलू हा सेव सही पेड़ म काबर नी फरे ओ? अउ ना, ए दुनिया म कुकरी पहिली आइस कि अंडा? भाई के मैं भागत हँव दोती, तोर जगह रहिहा त पागल हो जाहाँ। मोरे सब सवाल के जवाब कोन दिही? हाँ, ए सेव ह कइसे नीचे गिर गे? आखिर एह गिरिस त गिरिस काबर? अउ अगर एह गिरिस भी हे, त नीचे कोती काबर गिरिस? ऊपर अंगत काबर नी गिरिस? कुछ तो गड़बड़ हे। अबे अच्छू, ए हमन कहाँ पहुँच गे हन रे? अबे कहाँ पहुँच गे तेला महूँ नइ जानँव बे। साले झटका कहाँ भेज दिस हमन ला? चल आ दोती देखथन, कोनो होही ते मन करा पूछबो। खैर, 2 घंटा बाद अपन जगह पहुँच जाबो, टेंशन नइ हे। ओ दे कोन बैठे हे बे, चल तो ओकरे करा जाबो, पूछबो। आखिर एह नीचेच काबर गिरिस, ऊपर काबर नी गिरिस? ठीक हे, चा, चा, ओकरे जगह चली। अगा, सुन तो गा। हाँ, का होगे? कोन आ तुमन हा? हमन इहाँ गंवा गे हन गा, कोन जगह हे बताबे का ए हा? हाँ, बताहाँ, लेकिन तुमन पहिली मोर सवाल के जवाब देवा। हमन कछु भी चीज ऊपर फेंकथन, ते हा वापिस नीचे काबर आथे, ऊपर काबर नी जाए? ओहा ग्रेविटी के कारण हे गा। गर्भवती, ए का होथे? गर्भवती नहीं गा, ग्रेविटी, ग्रेविटी फोर्स हा। जब कोई टूरी हा स्कूटी ला लेके टूरा मन के आगू ले निकलथे, तब टूरा मन हा अपन बाइक म ऑटोमेटिक ओमन के पीछा करत चल देथे। त ए मेरा जो ऑटोमेटिक बल लगथे ना, त ओला गुरुत्वाकर्षण बल यानी कि ग्रेविटी कथे। ओ, अच्छा ठीक। अउ तोर का नाम हे गा? मोर नाम न्यूटन हे, न्यूटन। ए का नूतन नाम हे गा? अउ एहा कोन से जगह हे गा? ये हा अमेरिका हे बाबू रे। अमेरिका रतिस त तें छत्तीसगढ़ी थोड़ी ना बोलते। हाँ हो, अमेरिका रतिस त अंग्रेजी म बात करते। अंग्रेजी बोलिहा ना त तुमन के फट जाही बाबू रे। हाँ, तहूँ कहत हस ते ठीक हे। साले डॉक्टर झटका हा हमन ला अमेरिका भेज दे कस लागथे रे बच्चू। हाँ गा, आज के तारीख हे बता तो। आज 9 मई सन 1660 हे। अबे बच्चू, 1660 म आ गेन रे। ए साले डॉक्टर झटका हमन ला कहाँ भेज दिस? का कहे, सन 1660? सन 1660, सेव पेड़ के नीचे, ग्रेविटी। अब मोला तो पक्का यकीन होगे। काय पक्का यकीन होगे बे? अबे, ए ह वही न्यूटन हे बे, जे ह गुरुत्वाकर्षण के खोज करे हे। कोन न्यूटन कथस बे? अरे, वही न्यूटन बे, जेकर वजह से आज पूरा साइंस ह चलत हे, जेकर वजह से ना साइंस के स्टूडेंट मन के फटे पड़े हे। ई भोसड़ी के वजह से ना तैं फेल होए हस, मैं फेल होए हंव, सब स्टूडेंट मन फेल होथे। हैं, ये वही हे जेकर वजह से मैं फेल होए हंव? साले ला चल मरत ले मारबो, सब स्टूडेंट मन के जीना हराम करके रखे हे। साला न्यूटन। तोर मुंह म मुतन। तोर वजह से हर साल परीक्षा म फेल होथन। मार रे बच्चू एला। मार साले ला गोदरी कचान। ये ले। ये ले चटकन म। ये ले मुटका म। अब अबे न्यूटन ह तो मर गे कस लागथे बे बच्चू। अब कैसे करी दादा? अपने समय यात्रा में जाने के लिए तैयार हो जाइए। अब चल बे बच्चू, टाइम मशीन चालू होगे बे। हाँ, हाँ, चा जल्दी चा। जल्दी आ बे बच्चू। हाँ, हाँ, चा, चा, चा। समय यात्रा के लिए तैयार हो जाइए। आप अपने समय में पूर्ण रूप से सुरक्षित पहुंच चुके हैं। 2022 में आपका स्वागत है। बच्चू, हमन सुरक्षित पहुंच गेन रे। हे भगवान, सही सलामत पहुंचा दे हे। ओ भाई मेरे यार, भगवान का लाख लाख शुक्र है मेरे भाई, तुम लोग सुरक्षित पहुंच गए मेरे यार। गलती से टाइम मशीन 1660 में चला गया था यार, मैं तो बहुत घबरा गया था मेरे भाई, मुझे माफ करना यार। ले गा, कछु नहीं होय डॉक्टर झटका। ले गा डॉक्टर झटका, हमन जावत हवन, बिहन्ना कन के निकले हन, हमर दई ददा मन खोजत होही, खोज खोज के पागल हो गे होही। हाँ हाँ, जाओ यार। अबे अच्छू अउ बच्चू कहाँ गे हे रे गोल्डी? साले मन छत्तीसगढ़ में टॉप करे हवय अउ पार्टी मांगबो कहत हन त कहाँ घूमत हवय? हाँ हो, कहाँ घूमत हवय त साले मन ह दिखत नहीं। तुमन अभी ले इच करा बैठे हव बे, जावा ना पार्टी करा। त दे न त बे पार्टी, तब तो करबो। साला तुमन पास होय त हमन का पार्टी देबो बे? हमन तो खाली पास होय हन, अउ तुमन ह तो टॉप 10 में आए ह बाबू रे। चुप बे साले, मैं तो चार चार ठो विषय में फेल होय हंव। अउ मैं ह फिजिक्स में चाट डारे हंव। देखत हस रे गोल्डी, पार्टी दे के बहाना में कैसे आर पार गोठियात हे। साला तैं ह तो कहे रहे ओतका बेरा फिजिक्स में फेल हवस कहिके, अउ अभी नाटक करत हस। ए का फिजिक्स हे बे? साले न्यूटन के नियम जानथस कि नहीं, गुरुत्वाकर्षण बल वाला? तैं पागल हो गे हस का बे? काय न्यूटन स्यूटन कहत हवस? अबे बच्चू, एती सुन तो, हमन तो भूतकाल में जाके न्यूटन ला मार देहन बे, त कहाँ के फिजिक्स अउ केमिस्ट्री? अबे हाँ, न्यूटन तो मर गे, त फिजिक्स अउ केमिस्ट्री तो होही नहीं। त काय सब्जेक्ट पढ़त होबो हमन ह रे? हमन नाटक करत हन बे काका तोर करा। देबो ना रे तोला पार्टी, त टेंशन मत ले। लेकिन पहली त ये बता, हमन कोन कोन विषय म कतका कतका नंबर पाए हन? तुमन दोनों के दोनों कैसे सेम सेम नंबर पाए हबे? आहो रुक बे, कतका नंबर पाए तेला बतात हंव मैं ह। टूरी ला फेंक के नंबर देहे वाला सब्जेक्ट म 90-90 नंबर पाए हंव। पूरा भविष्य बदल दे हन हमन तो। अउ टूरी ला आंखी मार के कैसे पटाए, ए सब्जेक्ट म 99 नंबर पाए हंव दोनों कोई। आंखी मारे म तो मैं उस्ताद हंव। अउ अंग्रेजी subject, how to impress attitude girl ला। ददा, एमा पाए हव तुमन पूरा 100 म 100। अब तो हेलीकॉप्टर चघना हे। अउ हेलीकॉप्टर में चघे रही ना टॉपर टॉपर टूरी, तिहू मन ला पटाना हे रे बच्चू। अउ पार्टी कतका बेरा दहा बे? संझा के मिला तुमन, प्रोग्राम जमाबो शाम के। त जय जोहार संगवारी हो, जतका भी बोर्ड के परीक्षार्थी हे, ओमन ला पास होके बहुत बहुत बधाई हो। अउ जेमन पास नहीं होय हा, तेमन टेंशन मत लेवा, काबर कि मैं खुद 10वीं फेल हंव। अउ अगर आप मन ला हमन के वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करके हमन के चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। अउ मिलथन अब नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। 9 2 11, 13 9 22, 9 2 11, 13 9 22। अउ काका, भारी पढ़त हवस तैं तो। का याद करत हवस? भारी रट्टा मारत हस। लगत हवय गणित म तैं ह पहला आबे। अरे नहीं यार, आज परीक्षा हे ना हमन के, त रोल नंबर ला याद करत रहें। ओ, मतलब लगत हे पीछू कोती पूरा पहला प्लान में हवस। रोल नंबर ला कोन याद करथे बे? अरे, पउर साल ना मैं रोल नंबर ला परीक्षा में गलत लिख पारे रहें, तेकर सेती मैं फेल हो गे रहें। प्रवेश पत्र म तो रोल नंबर रथे बे, ओला देख के नइ लिखते। प्रवेश पत्र काला कथे बे? ओ करिया, पूरा मौज कर दिए तैं ह। प्रवेश पत्र काला कथे, तेला नइ जानस तैं ह? त फिर एडमिट कार्ड ला का जानबे तैं ह? बे, एडमिट कार्ड काला कथे, जानथंव मैं ह। काला कथे बता तो। हाँ, बता ना। बता तो। हाँ, चल ना, बता तो। सर मन ह एक बिट्टा कागज देथे, ओमा हमन के फोटो चिपके रथे, नीचे में सिग्नेचर मारे रथे, माध्यमिक शिक्षा मंडल लिखाय रथे, अउ काय अनुक्रमांक लिखाय रथे ओमा। अबे गधा, वही अनुक्रमांक ह तो रोल नंबर ए बे। हाँ। तबे साले गधा, जुच्छा चुतिया हस तैं ह। टेंशन मत ले तैं ह, फेर ए पाती पीछू कोत ले पहला आबे। अरे, एक साल मैं सोझेच के फेल हो गे रोल नंबर के चक्कर में। बे गोल्डी, बे अच्छू, सुना ना बे। का होगे बे तोला? तैं काबर हफरत हस कुकुर मन कस? ओती देख तो। का होगे बे ओती? ओती के टूरा मन ला देख। सीढ़िया म बइठ के कतका पढ़त हे मरत ले, कुंजी ला हे अउ। दादा, ओ टूरा मन तो मोर ले जादा नंबर पा जही कस लागत हे। भोसड़ी के करिया, तोर ले जादा नंबर पा जाही कहत हस, तैं पास होबे कि नहीं, तेला देख। अबे, मैं पास होवंव चाहे मत, लेकिन ओ मन ह हमन ले जादा नंबर नहीं पाना चाहिए। ठीक कहत हे काका ह। चला ना बे, जल्दी चमकाबो टूरा मन ला रे, नहीं तो ओ मन ह अब्बड़ कन प्रश्न के उत्तर ला याद कर डारही। सही कहत हे, चला चमकाबो साले मन ला। चला त फिर चलबो। चला साले मन ला चमकाबो आज। विज्ञान ने हमें बहुत कुछ दिया है, लेकिन सब कुछ नहीं दिया है। अउ का दिही विज्ञान ह? तोला देखते रही, तो देख दो का ओहा। ये जगह कुंजी लान के पढ़ा त ठीक हे, लेकिन ना, हमन ले ज्यादा नंबर मत पहा, नी तो ना, ठीक बात नी बनही। हमन ले ज्यादा नंबर कोई नी पहाय तुमन ला। सुन डारे ना बे, डबल बैटरी, सिंगल पावर, सुन डारे ना, समझ में आइस कि नहीं? हाँ भैया, सुन डारे, आगे समझ में। हाँ, तब तो ठीक हे। काय काय पढ़े ह, बतावा चला तुमन ह। रे काई पोई, चल बता, काय पढ़े हस ते ह, काय काय याद करे हस तेला? मैं हा भैया। हाँ रे, तोइच ला कहत हँव। आयत का क्षेत्रफल बराबर लंबाई गुणित चौड़ाई। पाई का मान बराबर 22 बटा 7। अउ वृत्त की परिधि बराबर 2, 2 कतका हे गा, याद नहीं आत हे। अरे पगली, उसना याद नहीं करे, मैं बतात हँव, देखबे कैसे याद करथे तेला। एक घांव याद हो जाही। ना किसी से दोस्ती, ना किसी से प्यार, ना किसी से दोस्ती, ना किसी से प्यार, वृत्त की परिधि बराबर 2 पाई r। वाह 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 वाह, एक नंबर। उसने बतावा एको ठऊ। पहली तुमन बतावा, काय काय पढ़े हवा तेला। ओ, अच्छे के चश्मिश, चल, शुरू तैं बता, चल, चल, का पढ़े हस बता। मैं धातु अउ अधातु में अंतर ला याद करके आए हँव, पूरा रट्टा मारे हँव। ले चल, बता फिर। धातु ला मारबे त चपक जाथे, अधातु ला मारबे त पिसा जाथे। धातु महंगा मिलथे, अधातु सस्ता मिलथे। हाँ, भई गे बस, जान डारेन, ज्यादा होशियार मत बन। रे बेंगवा चश्माधारी, काय पढ़े हस रे? चल बता तो तैं। मैं हा भैया, बतात हँव रुक। माइटोकॉन्ड्रिया के अंदर भोज्य पदार्थों का ऑक्सीकरण होता है, इसलिए उसे कोशिका का पावर हाउस कहते हैं। यह जंतु कोशिका एवं पादप कोशिका में पाया जाता है। भाई, हमन जान डारेन, तैं रट्टा मारे हस। ए पार्लर वाली चश्मिश मैडम, तैं बता का याद करे हस तेला? मैं हा छुट्टी के लिए आवेदन पत्र अउ विज्ञान के बलात्कार याद करे हँव। इसने टूरी ल कथे, दिखे म श्याम सुंदर अउ पादे म ढमक्का। हाँ हो, ये ह तो पूरा ममा दई हे। अरे पगली, वो विज्ञान के बलात्कार नहीं, विज्ञान के चमत्कार हे। हाँ हो, उसने मैं भुला गे रहें। रोगहा करिया, फैलवर, भारी होशियार बनत हवस। हमन ला सिखात हस, अतके जानथस, त पिछले साल तैं कैसे फेल हो गे रहे रे? ये हिप्टी कटिंग, हमर कका के बारे में उल्टा सीधा मत बोल। ये हमर कका अभी जिंदा हे रे। बात तो सही कहत हे हिप्टी कटिंग ह। कैसे फेल हो गे कका पिछले साल तैं ह? ले भाई कका, घंटी बज गे, तोर स्टोरी ला बाद में सुनाबे। तोर स्टोरी ला सुनात रबो, त तोर चक्कर में इहू साल हमन फेल हो जाबो। हाँ, हाँ, चला जल्दी। हे, जय जोहार संगवारी हो। वीडियो अगर पसंद आइस होही, त दबा के लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करा। अउ काका के फेल